तब रोहित भाई कप्तान बनते एकदम जलवा दिखा दिली यार। कितना बढ़िया तो तू खेल रही, कैसे स्लो ओवर में लुलवा गेली यार। बताओ 50 से भी चूक गेली। आई लास्ट में तोर बैट्समैन सब कैसे खेल लो यार। बनल बनावल मैच भी एकदम थ्रिलर में बदल गलो। तो का बोले चाहबी जीते के बाद। अरे तो रिसुआ के फुटानी नहीं जाना का तो नहीं सब प्लास्टिक के चम्मच में खाओ छेना। एको मैच बैठावे के बात करे तो बोले लगो एक चांस देना एक चांस देना। जैसी लास्ट में फिनिश करके आलो तो हम बोला लियो कि ठुक ठुक के प्रतियोगिता करे गेले जमल जमावल कॉफी में चुन्ना मारे वाला परफॉर्मेंस देख के आर नहीं तो नहीं ऐसे जाके मैचवा फंसा देने। 1.5 साल के बचवा को उतार देते उदू को छक्का हिट के चल देते हल। यहाँ हम और राहुल से ईटा के बुकनी हाथवा में धर के कसम खाई ले कि ऐसा टीम तैयार करना हो कि ईटा के भट्टी पे भी खपड़ा के ढलैया सब करे लगो। तनी सब मजाक उड़े लो T20 वर्ल्ड कप में यार। अब न बदला ले वो सबसे। देख कैसे टीम तैयार कर रही हो। 160-65 को रन चेस करना हो तो राहुल भाई तो शुरू में लक्षण दे दिलो कि आज ही नहीं चलतो। काहे कि बार बार बोल रोहित भाई देखना हमरा किक नहीं मिल रहा किक नहीं मिल रहा। हमरा नहीं लगो कि हम चल पाओ। तो हम बोला लियो कि आपका तोरा संसद भवन से शतक के बिल पास करवा के आइयो। और वही वालो शुरू में छना गलो 14 रन पे बूट लदा गलो कर। लेकिन सूर्या भाई के कितना तारीफ करियो रे। गोड़वा टिंगार के एकदम टिक गलो पिचवा पे हमर जोरे। उ तो जैसन जोश में खेर लो सकरपाला के दूभी तक कवाड़ देतो। अरे रोहित भाई डबल प्रेशर जो लो हमर पर। तो जानिए रनी जेनिया के बर्थडे होलो हमर और बोल लो कि हम 2 गिफ्ट के डिमांड कर लियो कर में से एगो हमरा चाहिए तो चाहिए। या तो हमरा मैन ऑफ द मैच के ट्रॉफी ला के दे और नहीं तो 3 ट्रक शंखा पोला चूड़ी के कलेक्शन हमरा खरीदवाओ। तो हम समझ गेलियो कि इतना खरीदबेबो तो घर गेलो आरी में खेत गेलो दुआरी में वाला हमार हाल हो जितो। ओकर बाद कुछ होलो मियाज फ्रेश करे लगी डॉन नंबर 1 देखलियो तो हमरा पता चल लो कि सूर्या भी हमरे पास हो यादव भी हमरे पास हो। लगलियो न्यूजीलैंड के एक बॉलर के ढेढावे हम अकेले। लेकिन श्रेयस भाई रिसु भाई के हम बोलियो कि तोनी भुआ के बड़ी पारे पिचवा पे गेले लिखा जे मैचवा 18 ओवर में खत्म हो तो लोग तोनी लास्ट तक खींच देनी। चहर भाई के बोलियो कि जब से एंगेजमेंटवा कैले ओरी बोरी खाली छक्का चौका पिटार नहीं बाबू क्रिकेट में तोर ध्यान ले लग रहा बढ़िया से बॉलिंग करने। तो राहुल सर के जानवे कर रही देखे में शांत आदमी हो। हेडफोन के मुंडी नाभी में घुसवा के नचवा देतो। एक तो अलग देख लो कि एक और गप्टिल भाई में अलग अखिए से डिस्म चल रहा। तो हम बोलियो कैसे ताड़ा ताड़ी कोची कर रहे नहीं तो बोले ऊ पहले स्टार्ट कर लो। अरे सूर्या भाई हमार तो खुद दिमाग खराब होलो यार। तू चहर भाई के समझा दे हम गप्टिल भाई के समझा दे वही। जब से फाइनलवा हार ले ना ऑस्ट्रेलिया तब से देख लियो गप्टिल भाई के 15-15 मिनट में गजनी बन जाओ यार। वो तो खैर मानो कि कोचवा हमार लूर बुद्धि वाला आदमी हो। तुरंत 5-5 मिनट में ओकर बोर्सी के धा से मथवा सेकते रहो। नहीं देखनी कैसे खखुआल 70 रन मारल को। मिचेल भाई 10 गो रन नहीं बचा पाइलो। मैचवा हार गलो तो हमरा बोले लो कि सऊदी भाई अब का करमी तब बोले करबो कुछ यार। इंग्लिश में पूछतो तो जाके बोलबो कि कैसे हार लियो। हमरा तो स्टेलवे के बॉलिंग देवे के मान लो लेकिन जबरदस्ती खुचट करके टील ले लो हमर से बॉलवा। बहुत बड़ा बैटिंग लाइनअप हो इंडिया की यार। केकरा आउट करियो एगो के बुतावा लियो तो एगो आके उग जा लो। अरे इतना तो समझ में आ गलो कि पेटीएम सीरीज के इंडिया सौदागर हो। एखनी से पेटीएम सीरीज जितना मतलब कॉमर्स कॉलेज से MBBS की डिग्री लेना बराबर हो यार। अब देख बाकी दोनों मैचों में कहो वो। अरे हो तो कुछ 3-0 होमी और कुछ होमी। वो तो खैर मानो कि हम चलवे न के लियो। इतना जल्दी एगो हार से तू हौसला खो रही बताओ। हम तो यही बोलो कि टीमा के सटोर बटोर के सेकंड T20 में वापसी कर तो रांची में जो हो हम भी चल लियो हुमच के 2-3 गो छक्का धुने। ठीक हो वीडियो अच्छा लगे तो शेयर कर बाद बाकी पूरा मजा कर और का।